विश्वविद्यालय की पावन पवित्र भूमि, सम्मानित मंच, सम्मानित कविगण अर कलाकार की असली ऊर्जा, असली शक्ति आप सब। के सबतै पहलां मात पिता और गुरु चरणां में प्रणाम करूं, जितने छोटे बड्डे आ रहे सारां नै राम राम करूं। इब ये बात पूरी होली, अपना असली काम करूं। कवियां का प्रोग्राम हो, सीरियस सा माहौल घणा ए हो ज्या, थारा बेरा नी, मेरे गेल्यां तो बुरी बण रही थी, घणी देर होगी। अर बेशक तो आपां कड़ियां में बैठ जावां, याड़ै बैठ जावां, याड़ै बैठ जावां अर पाछै बैठ जावां, भीतर तो सारे एक्के जिसे हैं। बस न्यू 8-10 साल का संघर्ष में कोई पहली लाइन में आ ज्या, कोई स्टेज पै आ ज्या, कोई घणा फर्क कोनी, भीतर तो सारे एक आं। तो एक बार आप सब खातर जोरदार ताड़ी बजा द्यो, क्योंकि मन्नै आपकी ऊर्जा का बेरा पटणा चाहिए कि भाई कितनी ऊर्जा भीतर में ले रहे, उतना ही जोर लाऊंगा फिर मैं। और बहुत बड़ी बात है मेरे खातर तो, शायद आप खातर भी इतनी बड़ी बात होगी कि जिनको सुण्या था, जिनको टीवी में देख्या था, आज उनके धोरै बैठण का मौका मिला। हरिओम पवार जी, एक बार हाथ जोड़ के निवेदन है, एक बार जोरदार ताड़ी बजा दो। और बाकी सभी कविगण, इब ये बात घणी कोनी करणी आवै मन्नै। अब एक किल्ले कट चालणी है, हाँ। जोड़ा कौण कौण आ रहे हैं? मतलब जिनका जोड़ा घल रहा है, पक्की बात है, ऊपरला मन तां सो हो, पांसू में तो कोनी लगदी पावेगी। देखो, आप सब तै बस एक निवेदन करूंगा, अगली 25-30 मिनट मैं तो उतरदा नी हूं तळै, माइक में पक्का बोलूंगा। इस टेम नै चाहे हंस के काट लियो और चाहे चुपचाप बैठ के काट लियो, मैं अपना टेम पूरा करके जाऊंगा। तो बस इतना निवेदन है, जड़ै भी मौका मिलै, कोई बात समझ में आवै, कोई बात साची लागै, घर की बात लागै, अड़ोसी पड़ोसी की लागै, उस टेम बस खुल के हंसियो। मन्नै बेरा तम सारे बड़े आदमी हो, कोई बिजनेस कर रहा, कोई कंपनी चला रहा, कोई ऑफिसर ला रहा, लेकिन अपणे भीतर की हांसी नै खत्म ना होण दियो। इसा नी हो कि आपकी बड्डी कुर्सी आपके भीतर का असली माणस नै, असली हांसी नै खा जाए। तो पहली नजर मेरी उन लोगां पर होगी जो जिंदगी में कुछ हासिल करे जाए, आज भीतर तै नहीं हांसे। मैं नहीं मानता कोई बड़ा आदमी है। मैं बड़ा आदमी उसनै मानूंगा जो मेरी बात पै हंसेगा। क्योंकि थारा हंसण तै मेरा करियर बणैगा, और थारा बणा तै जे मेरा करियर बण गया, थारा के जावै है? बणा दियो करियर। दो तीन चीज बताऊंगा। कई बार मन्नै न्यू कहा कर, बोला, तू शादीशुदा जीवन पै किमे घणी ए बात करै है। बोला, तेरा तो ब्याह भी कोनी हो रहा, तन्नै क्यूकर इतनी बात आवै है? मखा रै मैं जिनका जाम रह्या, उनका तो ब्याह हो रह्या है। म्हारै घरां तो मैं यही देखूं हूँ, अर घरां तो बोलण पांदा नी, सब तै छोटा हूँ। छोटा होणा एक फायदा तो न्यू हुआ, जुकर मेरा सारां में पहला ही नंबर आ गया। अर छोटा होणा एक नुकसान यो है, ब्याह के टेम पर सारां में पाछा नंबर आवै है। मैं तो इब गाड़ियां का धक्के लाण में रह रह्या हूँ। तो जो जो प्रेमी जोड़े आ रहे हैं, जो भी घर गृहस्थी आले माणस आ रहे, जोड़े आ रहे, जिनका जोड़े घल रहे हैं, जिसनै भी बात न्यू लागै, या बात साची है, थारा घर की है, थारा भीतर की है, एकले खड़े होकर ताड़ी बजा दियो, जब मैं आपनै समझदार मानूंगा। समझदार एकला ए भतेरा हुआ है। ठीक सै। एक तो हुआ सूर्य ग्रहण, एक हुआ चंद्र ग्रहण, अर एक हुआ पत्नी ग्रहण। तमनै न्यू बेरा होगा सूर्य ग्रहण क्यूं लागै है, न्यू भी बेरा होगा चंद्र ग्रहण क्यूं लागै है। मैं न्यू बताऊंगा पत्नी ग्रहण क्यूं लागै है। जद लुगाई घर में किमे घणा काम कर ल्या, बाळक घणे तंग कर ल्या, घर में किमे टूट फूट ज्या, नुकसान हो ज्या, पड़ोसियां गेल्या लड़ाई माच ज्या, उस टाइम पत्नी ग्रहण लाग्या करै जी। अर पत्नी ग्रहण की एक खास बात बेरा के हुआ है, जिन जिन की लुगाई है वो इन बातां ना समझियो, थोड़ा थारे भीतर का मैं बोलूंगा इब, क्योंकि थारी बोलण की हिम्मत कोनी। थारी आवाज मैं बणूंगा। अर जड़ै भी थमनै न्यू लागे या बात साची है, भूल जियो थारी कोए लुगाई भी है के। जांदी होणी गैल जरूर ले जियो। तो खुल के हंसियो, अर जड़ै भी साची बात लागे, ओड़ै मन्नै आपका समर्थन चाहिए पूरा। घर में जद भी रोला माच ज्या, बालक किमे चीज तोड़ फोड़ द्या, काम खराब हो ज्या, पड़ोसियां गैल लड़ाई माच ज्या, लुगाई कै सबतै पहले अपनी माँ का जमाई याद आवेगा। घर में सबतै पहला लड़न खातर अपना बटेऊ नै टोवेगी। अर फिर एक रोला हो रहा है, बटेऊ तो कोए दुकान पर जावे है, कोए कंपनी में लाग रहा है, कोए बिजनेस कर रहा है, कोए मास्टर है, कोए डॉक्टर है, कोए इंजीनियर है, सारे अपना अपना काम धंधा लाग रहे हैं। तो आज आपका एक इसा कोर्स कराऊंगा जिसतै आपनै न्यू बेरा पाटेगा लुगाई को वश में कैसे करें और आप अपने शादीशुदा जीवन में खुश कैसे रह सकते हैं। यो कोर्स करण नै तैयार हो? देख, हाथ ठाण की हिम्मत भी नहीं है, फिर के कोर्स करोगे? यो माणस भीतर तै बोल्या है। तो जद भी घर में लड़ाई माचेगी, घाट बाध होगी, सबतै पहला लुगाई अपनी माँ का जमाई नै टोवेगी। अर इब जो पहला सवाल होगा, जो पहला सवाल आपकी लुगाई का हो, तो मन्नै एक बार ताड़ी बजा के जरूर बताइयो फोन पे। जद घर में लड़ाई माचेगी, टूट फूट होगी, पड़ोसियां गैल लड़ाई माचेगी और किसे नहीं पावेगा, लुगाई सबतै पहले अपना माँ का जमाई नै टोवेगी, जो घरां नहीं पावेगा उसके धोरै फोन करेगी, फोन ठांदे बस एक ए बात कहेगी, के करै था? ऐड़ै सारी गड़बड़ हो जाएगी। सोच समझ के जवाब देना है। जे थमनै न्यू कह दिया, "कुछ नहीं करूं था," वा के कहेगी, "तो क्यां नै करेगा किमे, करण खातर तो मैं ल्या रखी थमनै, तेरा ब्याह के ल्याए, सारा गाम गेल्यां गए, या बालक जाम दिए, इनके पाछे दो, कच्छी दो, मेरी के याए जिंदगी रह ली।" आड़ै बैठा एक भी माणस ये शब्द नहीं सुणना चाहेगा। तो थमनै जवाब के देना है? जद भी वा न्यू पूछे के करै था, तो थमनै कहना है, "तन्नै याद करूं था।" साची लागे तो पूरी ताड़ी बजाओ खुल के। जद भी वा न्यू पूछे के करै था, थमनै न्यू कहना, "तन्नै याद करूं था।" वा थोड़ी खुश होवेगी, थोड़ा स्वभाव बदलेगा, लेकिन एक बात याद रखियो, उसनै आपके धोरै फोन अपनी भड़ास काढण खातर करया है। अक मैं घर में कितनी तंग हो रही हूँ, मेरी जिंदगी किसी हो रही है, बालकां नै कितनी तंग कर ली, लेकिन आपनै उसतै यो मौका नहीं देना। वा फिर कुछ और ट्राई करेगी। एक बात जिंदगी में याद रखियो, लुगाई अपना मकसद कदे नहीं भूलेगी। या बात तो पल्ला गांठ मार लियो, और जिनका पल्ला नहीं है, अपनी बुरसट कै मार लियो। लुगाई अपना मकसद नहीं भूलेगी। थोड़ी देर पाछे फेर कहेगी, "शाम नै खाण में के बनाऊं?" सोच समझ के जवाब देना है। जे थमनै कह दिया मटर पनीर बना लिए, हाँ, तन्नै तो कह दी मुंह तै मटर पनीर बना लिए, तेरे बाप नै आड़ै 10 नौकर छोड़ रखे हैं, मेरा तो आगे पाछे वे हांडै है, तन्नै के बेरा मेरी जिंदगी किसी हो री, बालक घूमै कच्छी धोवै, मेरी के याए जिंदगी रह गई है। इस हालत में जे घरां बिगे, घरां मटर पनीर नहीं, कटे शरीर मिलेंगे। तो आपनै जवाब के देना है? जद भी वा न्यू पूछे, अक शाम नै खाण में के बनाना है, तो आपनै जवाब देना है, "कुछ भी बना लिए, तेरे हाथां का सब किमे पसंद है।" घर बसाण की बात है ये। न्यूए बसेगा, मेरा भी बसेगा। थारे तै ए सीखण लाग रहा हूं मैं। वा इग्नोर करेगी इस तारीफ नै भी। अक तेरी यो तारीफ करे, तेरा खाणा बनाण की तारीफ करे, इग्नोर करेगी। हालांकि भीतर तो गुदगुदी माचेगी थोड़ी ही, अक तेरी तारीफ करे। लेकिन फिर वाए बात है जो पहला बताई थी, लुगाई अपणा मकसद नहीं भूलेगी। फिर तीसरा वार करेगी। आदमी नै आजमाइश के देख्या करै लुगाई, जिनका ब्याह हो रह्या इननै बेरा, छोटी छोटी बातां पर जाण बूझ के छेड़्या करै हैं। थोड़ी देर पाछै फेर न्यू कहोगी, "तू आंदा होणा सब्जी लियावैगा के?" इब की बार उसनै जाणबूझ के क्वेश्चन मार्क छोड़्या है। आंदी होणी सब्जी लियावैगा के? वा न्यू चाहवै है ताम न्यू कहो, मन्नै टेम कोनी लागै, मेरी मीटिंग है, मैं ऑफिस में तै लेट हो जाऊंगा। अर जे तमनै या बात कह दी, फेर तू क्यां नै सब्जी ल्यावै था, मैं री रोडां पर धक्के खाण आली, मैं हांडूंगी धक्के खांदी, तम तो राजे हो, तम कड़ै रड़सोड़ रोडां पर हांडोगे, तमनै तो बेरा कोनी क्याहें का। ये बोल के कोई सुणना चाहवैगा? लेकिन जवाब के देणा है? जब आपकी लुगाई, देख मरे बटे जिनका ब्याह नहीं हो रहा, वे भी फीलिंग ले रहे हैं। आपकी लुगाई कहने न्यू नाड़ करा मांगी मांगी कि बनी तो हम एक के से हाँ। बाकी जुणसे कुआरे हो, एक बात बताऊं, एक भाई जुणसे ब्याह रो, इनका मुंह कानी देखते रहो, मजा आओगा, पक्की बात है। मन्नै इसे इसे बहुत मुंह देख राखे हैं। तो जद आपकी लुगाई आप तै कहोगी, "आंदी होणी सब्जी ले आओगा के?" तो आपने एक जवाब के देणा है, "सब्जी तो मैं ले आऊंगा, पर तन्नै बेरा है मन्नै सब्जी कड़ै लेणी आवै है? मन्नै न्यू नी बेरा कुण सी काची है, कुण सी पाकी है, अर मेरे पै तो सब्जी आळा रपिये भी फालतू ले लेगा।" बस, लुगाई अपणी शॉपिंग पे, अपणे मेकअप पे 50,000, 60,000, लाख रुपये भी खर्च देगी। जे सब्जी लेंदी होनी 5 रुपया बदली रवीना टंडन भी लड़ेगी। लुगाई सब्जी लेंदी होनी पक्का लड़ेगी। इसका मतलब लुगाई सब्जी अपणा आप लेवैगी। सारे वार खाली जा लिए, माणस इतना राजी हो रहा, जिन्हों बेरा नहीं दुश्मन देश की कितनी बड़ी चाल नाकामयाब कर दी। पूरी फीलिंग ले रहा, पूरा स्वतंत्रता सेनानी पाक रहा, घरां नू चौड़े चौड़े पैर टेकदा जावै। अरे एक बात भूल रहा है, अरे भले माणस तो कितना ही स्याणा बण ले, लेकिन लुगाई अपणा मकसद कदे नहीं भूलेगी। एक सबतै बड़ी कमजोरी होवै है, तमनै भी जब वा कमजोरी लागै तो मन्नै रिस्पॉन्स दियो, बताइयो। चौथा वार करेगी लुगाई, न्यू कहोगी, "चल शॉपिंग करा ल्याना है।" ओहो भाई साहब, शादीशुदा आदमी की जिंदगी में या शॉपिंग इतनी बड़ी कमजोरी है जितनी पुराणी फिल्मां में हीरो की बेबे कमजोरी होया करदी। जद भी गुंड्यां नै बदला लेणा होंदा, हीरो की बेबे नै ठा ली ज्या करदे। ओए काम लुगाइयां गेल्या, जद भी इन्हां माणसां गेल्या लड़ना होगा, शॉपिंग नै आगै डाह देंगी। अर जे आपनै न्यू कह दिया, "मन्नै तो टेम कोनी, मन्नै तो न्यू जाणा," फेर वह बात है, मैं, वह, वह, हैं? एक रील तो रिकॉर्ड करके भगवान नै परमानेंट घाल रखी है कि मैं बात जे तन्नै नहीं पावै, जिंदगी में जड़ै भी तन्नै न्यू महसूस हो कि मैं और बात नहीं, इसनै चला दिए। हाँ, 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 हाँ। चालै थारा गाम में, थारा घर में या रील। इब देखो रे, जुणसे ब्याह रखे इनके मुंह। देख गृहस्थी माणस कितने सीरियस हो रहे हैं। तो ब्याह था माणस तो शॉपिंग की बात करी जाओ तो शॉपिंग पर के जवाब देणा? शॉपिंग तो मैं तन्नै करवा ल्याऊंगा, फिर आड़ै रोहतक तो तन्नै सारी जिंदगी होगी शॉपिंग करदी नै। मैं तन्नै कड़ियां बाहर लेके जाऊंगा, तू ब्रांडेड कपड़े पारी, आपां गोवा चालांगे, फलाणी जगह चालांगे, बाकी 10-15 दिन मन्नै टेम कोनी, फेर चालांगे। इतनी देर में तो लुगाई बुलाई लाग गई, इतनी देर में तो ब्रांडेड कपड़्यां की सोचण लाग गई, मन मन बोड़ा जाके you top पारूंगी, या जींस पारूंगी, यू शरारा पारूंगी। अरे ब्याही थ्याही लुगाइयां की एक जिंदगी में खास बात देखियो, लुगाई नै इतना मजा पैर के कोनी आओ जितना मजा इन्हां सोचण में आ गया है। फीलिंग ले ले घणी राजी होगी। म्हारे घर की बात बताऊं, मेरी भाभी नै ब्याह में जाणा था, छोरी की कच्छी धोण लाग रही, मन मन में न्यू लाग रही करण, रिबन कटाई पर तो शरारा पारूंगी। मेरी माँ बोली, "बेबे, शरारा छोड़, तू लहंगा पहर ले, धो तो तू छोरे की कच्छी थी, तन्नै तेरी भी सलवार दसा रखी है, धो लेणा है।" बता, कच्छी धुवाई की टेम पर रिबन कटाई की सोचण लाग रही थी। सारे षड्यंत्र फैल हो जाएंगे। माणस अपनी जाण में पूरा स्याणा बण गया, लेकिन फिर भी मैं बार बार एक ए बात कहूं, लुगाई अपणा मकसद कदे भी नहीं भूलेगी। एक आखिरी वार करेगी, जै वार साच्चा लागे तो बताइयो। आखिरी वार के करेगी? सांझ नै जद खोए का खोआ भिड़ा के बैठेगी नी, उसनै सारा बेरा जी यो किसा संजय दत्त पैक रहा था, किसी फिल्मी बात करा था, तेरे हाथ की तो सब्जी पसंद है, तन्नै याद करा, उन्नै सारी बातां का बेरा है। आप स्याणे बणे रहते, इसमें कोई दिक्कत नहीं, लेकिन लुगाई नै बोळी ना समझियो कदे भी। उसनै सारा बेरा भीतर में के रील चल रही थी। सांझ नै धोरै बैठेगी जद कहेगी, हाँ जी, आप मेरे तै सच में इतना प्यार करो, सच में मैं आपनै इतनी आच्छी लागू हूँ, सच में मैं आपनै जद काम पर जाओ जद भी याद आऊँ हूँ। फिर क्या आन थी, इतनी देर में तो भाण का भाई भीतर तै होगा पैट क्या। मन्नै तो आज तड़के सोच ली थी, अच्छा तू कितने बहाने टोह लिए, मैं नहीं लड़ूंगा। बस लुगाई नै तो बात पैगी, तू क्यां नै लड़ेगा? लड़े तो इंसान उस तै गा जिस तै आदमी प्यार करे। अर तू मेरे गेल नहीं लड़दा, इसका मतलब तू मेरे तै प्यार ए कोनी करदा। अर जै तू मेरे तै प्यार नहीं करदा तो मैं इस घर में रह के भी के करूं, मैं दोबारा घर आ जाऊं। बताओ, माणस कुण से कुएं में पड़ै है? जुण से धोरै बैठे हांसण के भी चोर हो ज्या हैं। आड़ै आके तो माणस भूल जाएगा, खुल के हांसेगा। लुगाई तो 10 दिन पाछे भी कहती, पीळा सूट आळी कानी देख के ज्यादा हांस रहा था। गलत था, ये आगे सहन नहीं करूं मैं, ऐसे पब्लिक प्लेस में लेके नहीं जाऊंगी। यो माणस का बहम है कि लुगाई नै गाड़ी में बिठा के आड़ै तक ल्याया है। असल में लुगाई माणस पर गाड़ी चलवा के आड़ै तक आई है। सबके भीतर की बात है, बेशक तो ना कहो। हाँ, ये बाज री है जिनका ब्याह हो रहा है। पीपणी बाजा है सबका। थोड़ा माहौल बणे रहा यार, जद हाथ थोड़े खोल दिया करो, ताड़ी बजा दिया करो, मेरा न्यू जी हाँ लागदा रहा। भाई, किलकी मारनी तो हरियाणा वाली मारा खुल के। हरिओम जी ने कहा, ये किलकी मरवांदा रहो। मैं क्या बताऊं जी, ये किलकी तो कुआरे मारा, ब्याह थे तो किलकी भी खत्म हो रही है। थोड़ी थोड़ी किलकी ही रह रही है, जद बाजा है। जो ही कोई रिश्तेदार है, जब पंचायत हो, जद मारे किलकी थोड़ी थोड़ी, नहीं कोनी सांस लिकड़दा। एक बार गौशाला का प्रोग्राम था, मैं उसमें जा रहा था, मैं बोला, बोल गौ माता की, फिर बोला, मैं बोल बहू माता की। बोला, भाई, बहू ने तो माता गलत बतावा है, माँ तू समझा गलत है, मैं बहू ने माता उसके बालकां की बता रहा हूँ। वा अलग बात है, तू उसने अपनी भी माना है। अरे एक बात मैं बाकी सारी कहा करूं, बहू अर माँ में घणा फर्क कोनी होंदा। थोड़ा फर्क हो, जमा बहू और माँ में एक सी होवे हैं। देखो, धरती पर बालक आवा, माँ उसने के सिखावा, के अच्छा है, के माड़ा है। यो काम बहू करे है। घर आंदे बता दे, तेरी बेबे तेरी माँ माड़ी है। और के काम कर बताओ? बालक थोड़ा बड्डा होवे, माँ उसने सिखाओगी किस गैल क्यूकर बोलना है, के जवाब देना है। यो काम बहू करे है। ये माणस कोनी बोलते, इनके भीतर लुगाई बोले हैं। ये बतावा किस तै के जवाब देना। जोण सा माणस 30 साल तक अपने घर में रहण लाग रहा, उसने आज लग न्यू नहीं बेरा था, तेरी माँ अर तेरी बेबे माड़ी है। और रवीना टंडन ने 2 दिन में बता दिया, ये तो है ना। एक चीज की बस थोड़ी गलती हो जावा है। बालक माँ तै के बता कर है, के बता रहा पूरा दिन के होया, के नहीं होया। ऐड़ा काम उल्टा हुआ है। सांझ ने माणस ने के बेरा जूते भी नहीं खोले हो, उसके जूते उसे का मारना, तन्ने बेरा आज तेरी माँ ने के कहा मेरे तै। अब हुआ तो इसने जूते तो काढ लेने दे। तन्ने बेरा तेरी माँ ने के कहा मेरे तै? न्यू बोली, तन्ने तो आड़े पेट भराई खाण नै पाएगा, तन्ने तो थारे देख्या किमे नी था। मेरे पै नी सहन होंगे ये शब्द। एक तो पहियां आला सूटकेस त्यारे राखे हैं, बेरा नी उसमें कोई लितरा घैल री भी है कि नहीं घैल री है। चाहे घर में एक गिलास खुड़क जाए, मैं तो म्हारे घरां जाऊं। अरे डोके लेण आई थी, जतन कराए जान। उस सूटकेस नै त्यारे राखेगी। माणस थोड़ा समझाण की कोशिश करेगा, कोई बात नहीं। लुगाई की एक खास बात हो, जितना माणस उसनै समझाण की कोशिश करेगा, वो उतनी उठेगी। ना, सब झूठी बात, मेरे पै नी सहन होंगे ये ताने। पूरे ड्रामे करेगी, मैं के म्हारे घर तै न्यू ए आई थी, मेरे माँ बाप नै बड़े लाडां तै पाली थी, मेरी आंख्यां में कदे आंसू नी आण दिए थे। अर उसकी माँ पूणी भी जद पूंझ्या करदी, जद होठां लगा लेंदी। उसनै फेर समझाण की कोशिश करा, कोई बात नहीं, माँ है, बड्डी है, कह दिया, समझाऊंगा। ना, ना, सब झूठी बात। मेरा इस घर में है कौन? तन्ने भी माँ ए माँ दिखे, मैं किसके सहारे टेम काटूंगी? माणस मन में न्यू सोचे, 10 तो इंस्टाग्राम पर रील अपलोड करे और तेरा टेम काटण खातर मैं घाघरी पहर के नाचूं, फिर भी काम नी चलता। माणस न्यू सोचे, लुगाई कोनी माननी, माँ नै समझा द्यूं जाके। माँ दूर ए तै आंदे नै देख के, कोई घाल दिया होगा तेरी बुआ नै, पर क्या है? आज ए बोल के कहेगा, लखा मेरे कानी। अरे माँ कुछ नी कहंदा। ना, कहण खातर आया है, तेरा मुंह बताण लाग रह्या। ए माँ, मैं तो न्यू कहूँ, तू बड्डी है, तू ए समझ ले। समझ गई बेटा मैं तो। आ माँ के समझ गई? न्यू समझ गई, तेरी तो माँ ए पै पैर बसावै, खानाबदोश बहू आगे तो तेरा भी मिताव लिकड़ा है। शब्द कहना नहीं चाहूँ था मैं, फिल इन the blanks कर लियो। फिर घण्यां का इसा काम हो रह्या है, जुणसे नहीं पींदे भले हैं मेरे भाइयो, अर जुणसे पीवैं फिर बहू का दुख में सांझ नै ओड़ै कोठड़ा पै धरे पाओगे माल्टा मस्ती, सब तै सस्ती। 10 रुपया नमकीन, फिर सांझ नै दारू पी के संजय दत्त घर आओगा। के कह थी तो दिन में? न्यू कर देगी, आ मेरे स्यामी। जीता मार दूंगा। देखे, मेरे गेल्यां न्यू ना बोलिए, मेरे भाइयां नै बुला के तेरी खाल तरवा दूंगा। बुला तेरे भाइयां नै, बेटा चौक पर लटकाऊंगा तमनै दोनूं बहन भाइयां नै। 2 मिनट और जी बस। दोनूं भाइयां नै चौक पर लटकाऊंगा। जब तो जले हुए, जले हुए में संजय दत्त बेरा नी के के कह दिया है। तड़कै नै देखा, बहू तो पीहर तै दो क्रूजर भरी माणसां की बुलाए पै आवै है। जुणसा सांझ नै संजय दत्त बणे रहा था, तड़कै नै उकड़ू बैठा पावै, गलती होगी जी, आगे कोनी करता हूँ। न्यू कहूंगे, माफी मांग लो। माफी के, मैं तो पैरे पड़ जाऊं, मैं तो पहले कहूंगा, बहू भी माँ ए वर्गी होवै है। फिर उस कानी जाऊंगा, देखे, गलती होगी, मन्ने तो तू मेरी माँ वर्गी है, माफ कर दे। लुगाई त्यारे रो, इतनी देर में तो सर पुचकार देगी, कोई बात नहीं बेटा, आगे ठीक करिए। आप सबका बहुत बहुत धन्यवाद, इतना प्यार प्रेम दिया, इतना प्यार प्रेम तै सुना, सबका बहुत बहुत धन्यवाद। राम राम।